आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के बने बने होही। त एदे आज फेर दौरी फांदे हन, कल जेन पानी वाले खेत के करपा ला डोहारिन तेन ला, अउ आज जल्दी ले फांद डार रहेन, लगभग 4 बजे फांद डार रहेन। ददा, मैं अउ दीदी उठ के, दीदी हर मतलब फांदे ला आथे तहां नइ हकाले, मैं ह हकालथों, अउ ददा ह खोदथे। अउ भांचा मन अभी नइ आ हवे, काबर के सूत के उठे होही। त हम संगवारी हो, हमर गांव डहार 7 बज गे हे, तिहों ले बेरा के पता नइ चलत हे। अउ बदली आगे हवे, हटेच नइ पात हे ढंग से। आप मन के गांव डहार अइसन हे, बदली हवे कि नहीं? चारों मुड़ा म बदली बदली हवे, पता नहीं कइसे करही ककु लागत हवे। एदे ददा ह तरिया के खोवत हे, त आप मन के गांव डहार कलारी म अइसन हे, तरिया के खोथा के नइ खोवा? आज हमर घर फेर थोपुआ रोटी बने हे, मतलब तावा म बनावल रोटी, काबर कि दाई ह दूसर डहार चल दे रहिस, त दीदी ह तावा म बनइस हे। अउ साथ म एदे बड़खा पताल, मतलब टमाटर के चटनी हवे, जेन म लाल मिर्चा डला हे, हरियर मिर्चा नइ डला हे अउ धनिया डला हवे। त आप मन एक ठी गाना सुने ह कि नइ सुने ह, का बोलथे, चीला रोटी के संग म पताल चटनी वाले, लेकिन एहर चीला रोटी नो हे, थोपुआ रोटी हे। चीला रोटी एकर ले पातर रथे। संगवारी हो, एदे ददा ह पैरा निकालत हे आज के, आज जल्दी होगे, काबर कि सन केरहा फांद रहेन त, अउ छोटे भांचा मन दौरी हकालत हे, अउ एखर ले हकालत हे आज अभी तक के स्कूल के समय होगे हे तिहों ले, काबर कि आज इतवार ए, त घर म रही, त हमर मदद करत हे। अउ मेहा झर्राहूँ, अउ ऊपर म भांचा मन झोंकत जहीं, तहाँ फेर बगरात जहीं पैरावट ऊपर पैरा ला। एक बार के पैरा ला निकाले के बाद ददा ह खोवत हवे, अउ मेहा अउ भांचा मिलके पैरा ला झर्रा के फेंकत हवन। खोए के बाद फेर लगभग 10-15 भांवर अउ रेंगही बइला मन, तहाँ ढीलब। अउ बइला मन अभी खड़े हवे, खोवत ददा ह, त एदे भांचो मन झर्राए लागत हवे। अउ एदे आज के हमर दौरी ढिलावत हवे। ढिलाए के बाद पैरा ला फेर निकालही ददा ह, अउ मेहा झर्राहूँ, अउ भांचा मन ऊपर म रही बगरात जहीं। अउ बइला मन अभी पानी पी के बंधा रही, अभी चराए ला नइ लेगन। ददा ह पैरा निकाले ला शुरू कर डाले हवे, अउ महूँ ह एदे झर्राए ला शुरू करहूँ, अउ भांचा मन ऊपर म चढ़ही पैरावट ऊपर। संगवारी हो, ददा ह पैरा ला निकाल डाले हवे, अउ ऊपर ऊपर ला बहरत हे दुनों नाती बूढ़ा भांचा मन साथ। तहाँ फेर ओला हाथ म तरेलही, तरेले के बाद फेर बहरब, तहाँ फेर कुढ़ोबो। अउ संगवारी हो, तरेले के बाद दे मोर दुनों भांचा मन ऊपर ऊपर ला बहरत हें, पैरा अउ का बोलथें, परोसी परोसी टाइप ला। तहाँ फेर एला कुढ़ोही। संगवारी हो, एदे मोर दुनों भांचा अउ ददा मन कुढ़ोवत हें, जात हों महूँ ह कुढ़ोए लागहूँ। जेन घमेला दिखत तेन म उठा उठा के आप मन ला दिखात हों। ए खरही टाठा करहूँ, यह घमेला हे तेन जहाँ। संगवारी हो, धान के रास ला ददा में दुनों भांचा जुर मिल के कुढ़ो डाले हन। पंखो घलोक हर अपन जगह म आगे हवे, लाइट लगाए के देरी हे, तहाँ धुके ला शुरू करब। संगवारी हो, आज के देत के कनन ला धुके पा हवन, तहाँ लाइट ह गोल होगे हवे अउ दाई ह बहरत हे। अउ एखर ले बहरत हे कि अब धान डोहारब, आज नइ धुकन। अउ रास ला एदे ढांक दे हन, काबर कि मुर्गी कुकरी मत खने कुकरा मन। अउ का बोलथे, चिखलाहा खेत हवे त समय ह जादा हो जही। अउ दू ठी खेत हे चिखलाहा खेत, त पहिली चिखलाहा के ह लमर जही, त कल दिन भर ह धुकब, आज फांदब दौरी तेन ला, मतलब भिनसरहा फांदब। अउ एदे दीदी हर बिहनहा टोर के लाने हवे उर्दी, जेन ला ददा में नांगर जोत के ददा ह बो रहिस हे। एक दुक्का ह हरियर हवे। अउ एदे आज हमर घर नेवरिया साग आ हवे, एला मौसी हर आमागार मोहल्ला ले मांग के लाने हवे। चुरचुटिया, जेला गंवार फली भी कथें, अब अंग्रेजी म का बोलथे तेला नइ जानो। चुरचुटिया। त आप मन के गांव डहर अभी देखे ला मिलथे कि नहीं कि बाजार हाट ले बिसा के खाता? अउ एला मतलब परोसी घर ले लाए हन, जादा दूरिहा ले नहीं। अउ सुक्खा घलोक रांध सकत हन, अउ झोरहा घलोक रांध सकत हन मिंझरा म। आज रथिया फेर बासी बांच गे हे, तेला दे अभी खात हंव। आप मन खाथा के नहीं खावा? अउ का बोलथे, रथिया के उर्दी दार हवे घरउहा, अउ लाल भाजी कछार म लगा रहेन तेन, अउ आलू मिंझरा अभी के हे। संगवारी हो, मैं हा पहुंच गे हंव हमर खेत जहा, अउ अभी ददा हा नइ आ हवे, वो हा भात साग खात हे। अउ मैं हा सूर घलोक ला नी लाहों, ना रस्सी घलोक ला नी लाहों, त मैं हा एखर ले नी लाहों, काबर कि ओखर आत ले भल कभी आत रहूं करके, अउ भांचा मन कल डोहारे लागत रहिन हे, त देखे नी पाइन हे गोड़ तरी ला, त ठुठरी टाइप गड़ गे हवे, त उमला मतलब डोरी तेल म एक ठी का बोलथे, सुतरी के लुगरा ला फिलो लेइन हे, तहाँ ओमा आगी लगा के मतलब डालिन हे, जेखर से पानी म ओमन रेंग नी सके, मतलब ओहा दवई कहे जाए त। अउ त मैं ह सोचे हों कि दुनों झन मिल के ददा साथ ए कबिया कबिया के निकालब पानी के ला, तहाँ फेर ओहा बांधत जही त उसरही, नी तो ओही ह मतलब कबिया के निकालही खेत ले, फेर बांधही त नइ उसरही। अउ सब ला निकाल लेबो त बांध बांध देही त भले मोर आत ले थोड़ा बहुत बिसोही त बिसोही, नी तो बिसो नी पाही, काबर कि लिख गे हवे त जल्दी आ जाहूँ। अउ एमा के ला अगर डोहार डालब त एदे एक खेत के बाँचे हे, त एमा के आधा धान ह डोहरा गे हवे, आधा ह 1010 रहिस हे त, अउ आधा सरना मसूरी आय त बाँचे हवे एमा के। संगवारी हो, ददा साथ जुर मिल के एक खेत के करपा ला उठाएन कबिया कबिया के। अउ एदे दू ठी बोझा बंधा गे हवे, एक ठी तो ओहर हे, अउ एक ठी एदे हे, दू ठी बोझा बंधा गे, मतलब एक सुर के। अउ एदे दू ठी रस्सी म मतलब सिंका डाले हवन, त मोर पहुँचा के आत ले बांध डारही ददा ह बोझा। अउ बाकी मन एदे पार म कुढ़ोवल कुढ़ोवल हे, कबिया कबिया के, आधा ए पार म हे त आधा ओ पार म हवे। संगवारी हो, एदे आज फेर भांचा अउ दाई मन मछरी सींचे गे रहिन हे, त जादा कन नी पा हवे, थोड़किन पा हवे, डेंड़वा डेंड़वा हवे एक दू ठी, अउ एदे खोखसी हवे, गरई हे, अउ एहा टेंगना हे, एदे एखर टाठा टाठा म कांटा रथे।